जय जोहार संगवारी हो, ये दे हमर रेडी हो गेन मुहुंदी पाठ जाए बर। नवा बाइक लेहन ना, तेकर पूजा करवाबो करके। अब ये दे बउआ नी जान कथे, थोड़ा नवा बाइक में नी बैठन बोलथे। अब ये दे हमन ह, मेहा फूल तोड़त हूँ अउ चावल भी पकड़ ले हूँ। फूल अउ चावल चढ़ाना चाहिए करके ना। अब ये दे पल्सर गाड़ी में मैं बैठ गई हूँ, ले दे के बैठे हूँ संगवारी हो, बहुत ऊंचा हेबे ना, ले दे के बैठे हूँ। अउ बिल्कुल भी हुदिक खादक नहीं हो, मस्त स्मूथ चलत हे बाइक ह। अब ये दे हमन पहुँच गेन मुहुंदी पाठ। ये हरे मुहुंदी पाठ। अउ ये दे संगवारी हो, मुहुंदी पाठ बाबा के मंदिर यही हरे। अब यहाँ से घुसथे, अब ये दे हमन घुसत हन, अउ हमन नोनी बेटी ह ये दे मस्त जात हे ठुबुक ठुबुक, अउ मैं ओकर पीछू पीछू जात हूँ। अब हमन खोले हन दरवाजा ला, फिर घुसे हन अंदर। फिर ये हरे मुहुंदी पाठ बाबा, मुहुंदी पाठ बाबा की जय। फिर ये दे जय करत हन संगवारी हो। फिर हमन दोनों कोई, पीहू, मैं अउ मोर हस्बैंड तीनों कोई पूजा कर डलेन बाबा जी के। फिर ओकर बाद ये दे बने सुमरत हो मुहुंदी पाठ बाबा ला, हमेशा आशीर्वाद बनाए रखू करके। अउ हमर पीहू नोनी ह ये देखत हेबे मोला। अउ देखो पीहू भी मस्त घोलंड के मस्त सुमरत हेबे भगवान ला। बहुत प्यारी हे हमर नोनी ह, बहुत ही ज्यादा। अउ ये अपन दोनों हाथ में फूल अउ चावल ला पकड़ के मस्त चढ़ात हेबे। अउ मैं भी चढ़ात हव चावल अउ फूल। अउ मुहुंदी पाठ बाबा हे ना, तेकर चारों साइड मस्त भगवान हेबे, छोटे छोटे भगवान हेबे पूरा। अउ हो गे हमर ये दे पूजा पाठ। अब हमन नीचे उतरत हन दोनों कोई। अउ ये ह पीहू ह तोर हाथ ला धर के उतरहूँ चाची कहि के, मोर हाथ ला धर के उतरत हेबे। अउ शिव जी के मंदिर हेबे ना, वहाँ ना पूजा करेन, फिर दोनों कोई फिर नीचे उतरत हन हमन ह। अब पहुँच गेन परमेश्वरी माता के मंदिर। ये हरे हमर कुल देवी, कुल देवी हरे परमेश्वरी माँ ह हमर। तो यहाँ भी आ गेन, तो यहाँ ना ये दे लिपाई पोताई चलत रहिस हेबे दिवाली के कारण। अब ये दे यहाँ भी मेहा अच्छा से सुमर लेव माता ला। अब ये दे मोर पति ह बनेच पन सुमरत हे कुल देवी माता ला कि हमेशा आशीर्वाद बनाए रखू करके। हो गे, यहाँ भी पूजा पाठ हो गे संगवारी हो। फिर ओकर बाद एक चक्कर घूमत हन हमन ह, अंदर एक चक्कर लगा लेथन करके, फिर ये दे एक चक्कर लगात हन अंदर हमन ह। मैं हो, पीहू, पीहू भी हे दे बीच में, हमर पीहू बेबी ह। हो गे, चल फोटो खिंचाया जाए करके दे फोटो भी खिंचा लेन हमन ह मुहुंदी पाठ बाबा के, और हमर बाइक के साथ भी एक फोटो हो गे हमर। अब ये दे मोर पति ह भी फोटो खिंचाइस हे। अउ यहाँ ना संगवारी हो, दिवाली के दिन ना भूपेश बघेल आने वाला हेबे कल, वही आही। तो यहाँ देखो पंडाल लगत, बहुत बड़े बड़े पंडाल लगत हेबे यहाँ, और पुलिस वगैरह भी है, पुलिस वगैरह के गाड़ी भी हेबे देखो यहाँ। अउ ये दे देखो तो देखत रहे हो संगवारी हो, पल्सर गाड़ी में का ठक डिग्गी तो दे करके, एक ठक डिग्गी भी नहीं रहिस हे। तो ये दे यहाँ पास रखे हो मैं ह। अउ ना यहाँ ना देखो झूला लगे हेबे। झूला काबर लगे हे बताओ संगवारी हो, काबर कि ना गोवर्धन पूजा होथे ना, ओकर वही अगले आने वाला जो संडे पड़थे ना, वो दिन ना मुहुंदी पाठ बाबा, वो बहुत प्रसिद्ध है मंदिर ह, तो ना वहाँ मेला होथे संडे के, जस्ट अगले वाला संडे में। लेकिन संगवारी हो, हमन ह, अउ ये दे मोर पति ह अपन बाइक ला रगड़ रगड़ के पोछत, वो भी अपन टी शर्ट में, नवा टी शर्ट में। वहाँ देख ना, कतक पोछत हेबे, भारी इज्जत करत हेबे। अभी एके महीना बस करत इज्जत, फिर होगे। अब ये दे आ गेन हमन घर, अंदर पहुँच गेन हमन ह। अब ये दे आते भार मोबाइल में फिर से लगे, दिन भर मोबाइल में लगे रथे संगवारी हो, ये दिन भर लगे रथे मोबाइल में। अब बस संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना ही। हमेशा मैं